स्याणी। हाँ जी। बाबू कड़े सै? बेरा ना मन्ने तो, क्यों, किमे काम था के? हाँ, वो काका लीलू नै है ना, रामबास में एक छोरा देख्या है, बढ़िया खानदान बतावै था, 12 किल्ले आवैं हैं। अच्छा। हाँ, जब तो बाबू नै पूछूं था, काल एक बार काका लीलू गेल्या जाके देख आता। कोई ना, थोड़ी बहुत देर में आ जाएंगे बाबू, फेर कर लियो बात। हाँ, इब तो बाबू की बाट देखणी पड़ेगी। मेरै नू है, पहले पूनम के दो रिश्ते हाथ तै निकल लिए, कते यो और ना निकल जा। लेट ना करियो इबकै देखण में, फेर क्यूकर लिकड़ ज्यागा। हाँ, बाबू नै काल की कहूँगा, काका लीलू तै मैं काल का टेम दे आया। सही करया। नू बताओ, रोटी घाल दूँ के? हाँ, ल्या घाल दे, मैं बैठा हूँ भीतर नै। ठीक सै, बैठो। कृष्ण है बेटा, उरै आइए एक बार। हाँ माँ। अरे न्यू कहूँ थी, वा तेरे ताई एक छोरी बतावै थी, जे पसंद करै तो फोटो मंगवा दूँ उसकी। तू भी माँ रोज नई नई फोटो दिखावै है, बहम हो गया तेरै भी। बेटा, मैं तेरी माँ सूं अर मन्नै तेरे ब्याह की घणी चिंता सै। अर फेर उम्र भी तो देख। 12 किल्ले आवैं हैं माँ मेरै, सरकारी नौकरी आले बरगी वैल्यू है मेरी। मैं तो जब चाहूँ जब ब्याह कर ल्यूँ। बेटा, सौ ए छोरियां की फोटो दिखा दी तेरे तै, कोई पसंद ए ना आवै। बेरा ना राम तेरी खातर कोई बणा रह्या है अक ना, देश तै न्यारी छोरी चाहिए तन्नै। माँ, तू कोनी मानै। चल ठीक सै, मंगवा लिए फोटो। अरे मन्नै तो तेरा ही नंबर दिया था बेटा, तू देख तेरे फोन में आ रही होगी फोटो। ए माँ, वा फोटो तन्नै मंगवाई थी के मेरे नंबर पे? मैं कहा नए नंबर पे कुण फोटो भेजै है? देख ली, मेरै कोनी वा पसंद, कह दिए ताई नै। बेरा ना बेटा, तन्नै के चाहिए सै, के हूर की परी ब्याह के ल्यावैगा। मैं तन्नै कहूँ, हे भगवान, बेरा ना इस छोरे नै कद बुद्धि आवैगी। माँ, तू मेरे ब्याह की घणी चिंता ना करया कर। जड़ै मेरे संजोग लिखे हैं ना, उड़ै आप हो जाएगा। फालतू की चिंता करां तै के फायदा? बेटा, मैं माँ हूँ तेरी, अर जब तक तू ना ब्याह जा ना, चिंता तो मन्नै रहवैगी। छोड़ माँ इन बातां नै तो, न्यू कर, मन्नै भूख लाग रही है, रोटी घाल दे मेरै, फेर मैं संदीप आली बैठक में ताश खेल के आऊँगा। बेटा, ताश तो खेल लिए, फेर उड़ै संदीप होरी बैठक में 20-30 डिफाल्टर बैठे रहैं हैं, तू लड़ाई ना कर लिए किसे गेल्यां। ए माँ, मैं क्यां की लड़ाई करूँ था, तू फेर चिंता आली बात करै है, रोटी घाल दे तू। आ जा, घाल दूंगी रोटी। पूनम, के करै है? कुछ ना भाभी, बस बैठी हूँ। फेर मेरा काम में हाथ बटवा दे, आगले घर भी जाणा है अर घर के काम सारे आणे चाहिए। तो बता भाभी, के करणा है? मैं के कोई काम नै नाटूं हूँ? जब ए तो कहूँ कर ले काम, तेरा रिश्ता करण की तैयारी कर ली है तेरे भाई नै अर बाबू नै। बेरा है इस बात का तो भाभी मन्नै, थम तो बस मन्नै टपाण की सोच रहे हो। छोरियां नै तो जाणा ही पड़ै है पूनम। देख, मैं भी अपणा घर बार छोड़ के आ रही हूँ। चल आजा, मैं आटा लगाऊँ, तू सब्जी काट दे। चलो भाभी। बाबू, मेरे काका लीलू नै एक रिश्ता बताया है रामबास गाम में। अच्छा? हाँ, मेरे हिसाब तै काल ए जाया काका लीलू नै लेके, यो रिश्ता हाथ तै ना निकलना चाहिए। अरे भाई, एक बार आगल्यां तै बात तो कर ल्यां फोन पे। बाबू, तू नू कर, काका धोरै जाया, बैठ के सारी बात कर लिए। जै तेरा यो रिश्ता जचै, तो आगला के नंबर है काका धोरै, फोन पे बात कर लिए। ठीक सै बेटा, मैं रोटी खा के चल्या जा हूँ। तू एक काम कर, बहू धोरै रोटी घलवा ल्या। ठीक सै बाबू, ले रोटी घलवा के ल्याऊँ मैं। जाया पाछै बेरा ना कितना टेम लाग जाएगा तन्नै। ए नारायण। माँ री। हाँ भाई। खेत में जाऊँ हूँ मैं। बेटा, तावळा आ जाइए तू घर नै, 10 बजे तक आ लिए। क्यों, मेरे पे के करवाओगी? आज एक रिश्ता आया तेरी खातर, आ जाइए टेम तै, ठीक सै के? ठीक सै, मैं आ जाऊँगा। अरे बेटा, वो लीलू नी है, वो बिचौला रिश्ते करवाया करै, वो लेके आवै लेग्यां तै। मन्नै कही तू टेम तै आ जाइए बस। ठीक सै माँ, मैं आ जाऊँगा टेम तै, तू चिंता ना कर, जाऊँ ही। देख दे, भूल जा। अरे जनक। हाँ बाबू, आ लिया? हाँ बेटा, आ लिया। बाबू, पाणी ल्याओगे? ना बेटी, बैठ जा, पाणी ना पीणा। बाबू, किसाक था छोरा, अर घर परिवार किसाक सै? भाई, रिश्ता तो बढ़िया सै, अर घर परिवार भी बहुत बढ़िया। किल्ले भी जितने तेरे काका नै बताए थे, उतने ही आवैं हैं, और घर भी बहुत बढ़िया बणा राख्या है। फेर बाबू, एक दिन चाल के रिश्ता पक्का कर आवां? और के बाबू, जै रिश्ता बढ़िया है, फिर वार ना करो। आए पूनम, तन्ने बेटी देख लिया छोरे का फोटो, जनक आले फोन में था? हाँ बाबू, देख लिया था मन्ने। तो बेटी, छोरा तेरे पसंद तो सै? बाबू, जो रिश्ता थम मेरी खातर देखोगे, बढ़िया ही देखोगे। बस उनके दहेज की कोई डिमांड ना हो, बाकी सब तो चीज़ ठीक सै। पहले ही खोल कर लियो दहेज की तो, कह दियो उनने, म्हारा दहेज देण का ब्योंत कोनी। भाई, घर परिवार तो अच्छा सै अर ब्योंत भी अच्छा सै उनका, उस हिसाब तै दहेज मांगणा तो ना चाहिए। ठीक सै तो बाबू, काका ने कह दिए, रिश्ता हमने पसंद है, एक दिन चाल के पक्का कर आवांगे। हाँ, मैं कर लूँगा बात। ठीक है तो बाबू, मैं चाय बना के ल्याऊँ आप खातर। आ जा पूनम। बना ले बेटी। ले बाबू, यो काम और सुलट जा, सारा काम बढ़िया हो जाएगा फिर। सब परमात्मा की कृपा है भाई, जड़े छोरी का भाग जोड़ रख्या होगा, उड़े ही जाएगी। राम राम ताई। अरे राम राम संदीप, राम राम। हाँ रे, आजकल तो घर कानी आंदा ही कोनी, किमे तगड़ा बिजी रहण लग गया तू तो। ए ताई, छोटे भाई का ब्याह में बिजी हो रहा हूँ। अच्छा रे। हाँ। कै दिन रह गए ब्याह के? बस अगले महीने है। ठीक सै भाई, न्यू बता, बरात कौन से गाम जाओगी? दादरी जाओगी ताई। बढ़िया ही बात सै बेटा, करो ब्याह, दो चार दिन हम भी लड्डू खा लेंगे। ताई, ब्याह तो करना ही था, उम्र हो रही है उसकी, और नौकरी लाग रहा है बढ़िया, और परिवार भी बढ़िया मिल गया। हाँ बेटा, बढ़िया है, बस रिश्तेदारी ठीक हो ना, मौज है मौज। हाँ ताई। एक बात सै भाई, ले थारा भी एक रह रहा था, दोनों भाई बराबर के हो जाओगे ब्याह थ्याए, आप अपना करो देखो। ठीक है ताई, मैं थोड़ा काम जाके आऊँ। ठीक सै भाई। ठीक। चौधरी साहब, यो सै छोरा, अरे यो हमारा गरीब खाना सै, यो ही सै हमारे धोरै तो। इब देख ल्यो, थमने पसंद आया हो तो। चौधरी, मेरे तो सब किमे जब पसंद आ गया था, जब मैं पहली बार आया। आज तो मैं न्यू आया सूं, छोरा सै जनक, यो भी देख लेगा। अगर इसके समझ में आ गया, तो फिर म्हारी तरफ तै रिश्ता आज पक्का समझो। बेटा, तन्ने भी किमे जाणना हो, पूछना हो, तो पूछ ले, अपनी तसल्ली कर लेता हूँ। जी, मन्ने भी पसंद है। अर हमने पूनम खातर जिसा घर बार चाहिए था, जमा उसा ए मिल गया। फेर भी जी, सारी तसल्ली इब्बे कर लियो ना, पाछे तो लोग भांजी मारते हांड्या करें। ना बेटा, अगर कोई इसी उसी बात होती तो हम पूछ लेते। म्हारी तरफ तै हाँ सै इस रिश्ते की। बाबू, एक मिनट। के बात हुई बेटा? देखो जी, रिश्ता तो हमने पसंद है, पर एक बात और कहनी है आप लोगां तै। हाँ, बोलो जी, के बात सै? देखो, हम दहेज के सख्त खिलाफ सां, हम दहेज नहीं दे सकांगा। कदे आगे रिश्ता होया पाछे आपकी कोई डिमांड आवे। अच्छा जी। एक मिनट जी, हम बात करके बतावां। हाँ, हाँ, हाँ जी, कर लो बात। बेटा, तू बता, तेरी तो कोई डिमांड ना है? देख ले माँ, ज्यूकर तू राजी है, मैं भी न्यू ही राजी हूँ। बेटा कृष्ण, मन्ने तो तेरे ब्याह की चिंता है, अर तन्ने इस रिश्ते की हाँ बड़ी मुश्किल तै करी है। मैं तो न्यू सोचूं हूँ, आपां ने हाँ कर देनी चाहिए। ऊँ भी परिवार अपना तै हल्का है, सदा अपनी दाब में रहवैगा। और के माँ, भगवान ने के थोड़ा दे राख्या अपणा ताईं, सब क्यांए की मौज सै, अर दूसरां के तो अपणा घर थोड़े भरया करे। फिर हाँ कर दूँ ना? हाँ, कर दे माँ। हाँ जी, के सोच्या फिर आप लोगां ने? जी, हमने दहेज ना चाहिए, भगवान का दिया सब कुछ है हमारे। एक ए छोरा सै, सब किमे इसे का तो सै। ठीक सै जी, फिर म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का समझो। फिर ते जी, चट मंगनी और पट ब्याह कर द्यां सां, क्योंकि आगे फिर काम का सीजन भी आवे सै। हाँ, देख ल्यो जी, ज्यूकर आपने ठीक लागे, हम पंडित जी धोरे जाकर शुभ मुहूर्त लिकड़वा ल्यां, हाँ, फिर आपने बता देंगे। हाँ, और के। म्हारी ओड़ तै सही, काल कर ल्यो जी। एक बार पंडित जी धोरै तारीख तो निकलवाणी पड़ेगी। आज इतना जल्दी हो सकै, कह दें पंडित जी नै। हाँ, और के। ठीक सै। ठीक है जी, राम राम। राम राम। चल बेटा। ठीक माणस लाग्गे माँ मन्नै। बढ़िया है भाई, घर में बहू आ जाएगी, मैं भी छिकली काम कर करके ना। ठीक सै, इब तो थोड़े दिन आज तेरा मीठा मुंह करवाऊंगी, सगाई पक्की होगी। बेटी मधु, पूनम के ब्याह की तारीख लिकड़ आई सै। किसे बेटी स्याणी सी लुगाई की लेके सलाह अर अपणे ब्याह की तैयारी कर दे। ठीक है बाबू। अर भाई जनक, तू, ब्याह के सारे 15 दिन रह गए, साया का टाइम सै। भाई, बाजे आले, हलवाई, सब नै कह दिए। ठीक सै बाबू, आप चिंता ना करो, मन्नै बेरा है के के करणा है, मैं आप्पे कर ल्यूंगा। बेटी, तू जा भीतर अर उस तै पूनम तै भी कह दे, अपणी तैयारी कर लेगी वा भी अपणे हिसाब तै। हाँ ठीक है बाबू, मैं समझा दूंगी उसनै। बाबू, दहेज ना लेके अगला नै अपणा काम आसान कर दिया। इब तो मेरे ब्याह का चाव अलग सा चढ़ रहा है। हाँ भाई, आज के दिन इसा परिवार मिलना बहुत मुश्किल है, जिका ब्योंत भी अच्छा हो अर दहेज भी ना ले। भाई, ना तो हर आदमी लालच करे है। हाँ बाबू, न्यू करूँ, सबतै पहले आढ़ती धोरै पीसे लियाऊँ इब। हाँ भाई, पैसे तो लिया, चाहिएंगे पैसे तो। तो कितने लेके आऊँ बाबू पीसे? तू बेटा लिया अपणे हिसाब तै, जै कम बेसी पड़ेगी तो फेर ले लेंगे। आढ़ती तो अपणा जानकार है, के नाटेगा हमनै। ठीक सै तो बाबू, ले आऊँ मैं जाके। हाँ, लिया। पूनम, अपनी तैयारी कर ले, जो भी तन्नै सूट साट सिलवाणे हैं, सिलवा ले। ब्याह के 15 ही दिन रह गए। मेरा भाई और बाबू नै भी जम्मा घणी तावळ कर दी। इतनी भूंडी लागै थी के भाभी मैं इस घर में? नहीं, किसी बात करे है तू? रिश्ता बढ़िया मिल गया था, ज्यां करके तावळ कर दी इननै। अर फेर देख, अगले दहेज भी ना मांगदे, बता इसा रिश्ता के मिले है? फेर भी भाभी, घणी तावळ करी है। आजकल इतना अच्छा परिवार पाणा कोई आसान बात ना है। कोई भी भांजी म्हारी पावै, ज्यां करके तावळ करी है। चल कोई ना भाभी, ब्याह 10 दिन पहले करो चाहे 10 दिन बाद, ब्याह तो करना ही है एक ना एक दिन। हाँ, बस न्यू सोच के अपनी तैयारी में लाग जाइए। ठीक सै भाभी। देख भागवान, इब इस घर में तेरा ही राजपाट सै। इतने बड़े घर की मालकिन तू ही है। अर अपणे धोरै किसे चीज की कोई भी कमी कोन्या। तू बस काम कर अर मौज ले। ठीक है जी, मैं आपकी उम्मीदां पे खरा उतरण की पूरी कोशिश करूँगी। तन्नै किसे भी चीज की जरूरत हो तो मेरे ताईं कह दिए। बाकी माँ का थोड़ा ख्याल राखिए। माँ थोड़ी छोयली है, लेकिन दिल की बहुत साफ सै। ठीक है जी, आप चिंता ना करो, मैं माँ की सेवा में कोई कमी ना छोड़ूँ। बस मन्नै तेरे तै यो ही चाहिए, बाकी धन माया किल्ले तो भगवान नै बहुत दे राखे हैं। ठीक है जी। ठीक सै, कर ले तू घर का काम, मैं थोड़ा रेस्ट कर ल्यूँ, रोटी खा के खेत का गेड़ा मार के आऊँगा। ठीक है जी। कर ले। किसन नै न्यू कही थी कि गंडासा नै ढंग सिर ला दे, पाड़दे नै तो देर ना लागी, पर जचांदे नै न्यूरे काढणे पड़े हैं। के बेरा कै दिन में जचा होगा। ताई राम राम। राम राम बेटा, आजा। और ताई, तगड़ी है के? हाँ बेटा, तन्नै देख ली तो तगड़ी ए सूं। ताई एक बात तो है, थम भी छुपा रुस्तम निकले। ब्याह पहली आया म्हारै अर कर गे थम। बेटा म्हारा तो के था, ऊपर आला है जोट मिलाणिया। बस बैठ गया सूत, फेर बहू के घर आल्यां नै घणी तावळ कर दी, बस कर दिया हमनै ब्याह। ठीक है ताई, ब्याह तो करणा ही था, दो दिन आगे पीछे सही। तू बता बेटा, थारै के चाल रह्या है? ताई, म्हारै आज कढ़ाई चढ़ेगी, मैं तो थारा सिलेंडर लेण आया था, एक्स्ट्रा बताया थारा एक। हाँ बेटा, सिलेंडर तो सै म्हारै, मैं किशन नै बुलाऊँ हूँ, वो दे देगा। किशन रे, आइए बेटा एक बार। हाँ माँ। अरे संदीप, के ढंग है भाई? बढ़िया भाई किशन। तू भी यार ब्याह होया पीछे भीतर ही भीतर रहवै है, बाहर लिकड़ै ही कोनी। अरे के भीतर रहवै था, रोटियां बाट में बैठा था, फेर रोटी खा के खेत में जाणा था। संदीप है, जो काम आया वो तो बता दे किशन नै। अरे भाई कृष्ण, आज कढ़ाई चढ़ेगी, मैं सिलेंडर लेण आया हूँ यार। हाँ तो ले जा, मन्नै तो भरवा के धर राख्या है भाई। अर मैं तो न्यू कहूँ था, आज खेत में के करेगा तू? उड़ै हलवाइयां धोरै संभाल काम नै, चल। अरे खेत में एक गेड़ा मार के आणा जरूरी है भाई, फेर शाम ताईं तेरे धोरै हूँ। चल ठीक सै, तावळ करके आइए थोड़ा। ले चल भाई, तन्नै सिलेंडर ठुआ द्यूं फेर। हाँ भाई, रोटी भी खा ले, मन्नै भी भूख लाग रही सै। हाँ, रोटी बण गई होंगी माँ, लाग रही थी वा। स्याणे। आ गए आप? हाँ, आ तो गया। आज किमे तबीयत सी ठीक ना लाग रही, बुखार की शिकायत सी लाग है। तो फिर डॉक्टर पै तै दवाई ले आंदी होणी। दवाई कित तै ले आऊं, पीसे तो कोनी। क्यों, दिहाड़ी ना मिली? ना, न्यू बोले सोमवार नै दूंगा। फिर सोमवार के तो कई दिन पड़े हैं इब्बे। घरां कोनी पड़ी के कोई गोली दवाई? देखणी पड़ेगी जी गोली तो। देख, जै कोई पड़ी हो तो ल्या के दे। ठीक सै, देखूं मैं। अरे। लो जी, या दवाई है। ले जी, इसी भी सै, लेके गोली आराम करूँ मैं तो। ठीक सै। अरे सुणै है के? लासी बच रही है के? हाँ, बच तो रही है। हाँ, तो एक मग्गे में लासी घाल कर उसमें नून गेर दे, थोड़ी बर्फ गेर दिए, गर्मी घणी बहुत हो रही है। स्याणा, बर्फ तो कोन्या, अपणा तो फ्रिज ए काम ना कर रहा, सारा का सारा दूध और खराब हो गया। क्यों, फ्रिज क्यों ना काम कर रहा? बेरा ना, चाल्लै भी है, पर कुछ भी चीज ठंडी ना कर रहा। कई साल पहले लिया था, इब तो यो भी जवाब देण नै हो रहा है। तो फिर न्यू करो, किसी मिस्त्री नै बुला के दिखा दो इसनै। ठीक सै, न्यू कर तो, लासी में मटके का पाणी गेर ले, थोड़ा सीळा हो जाएगा, फिर जाऊंगा मिस्त्री धोरै। ठीक सै, ले आऊंगी। पुराणा हो गया फ्रिज, फ्रिज की भी कोई गलती कोन्या। देख ले, कृष्ण नै मैं न्यू कही थी, मजदूर ढंग के ले आइए रे। दारू पिए पाछै न्यू ना बेरा गठड़ी कित कित खुलै, मैं पनीर, मैं अड़ंग बड़ंग अर बेरा कोनी। सारी तूड़ी आधी खिंडा दी रेता राता में। के खावेंगे डांगर, छाण छाण के गेरणी पड़े। कृष्ण, कृष्ण। आ जा रे, कृष्ण तो कोनी भाई। ताई, यो सिलेंडर ले आया था थारा। आड़ै दे दे बेटा। ले ताई, भरा ले गया था, भरा ही टेक दिया है। ठीक सै बेटा, और बता, किसा के निमट गया ब्याह? बढ़िया निपट गया ताई। और बहू के के ल्याई दहेज में? भतेरा सामान ल्याई है ताई, जो जो होया करै सारा ल्याई। डबल बेड, सोफा, मेज, कुर्सी, वॉशिंग मशीन, सिलाई मशीन, अलमारी, संदूक, अर ताई एसी भी ल्याई है। वाह बेटा, मौज कर दी रे, थारा तो ठाडा घर भर दिया बहू नै। हाँ ताई, आगलां का बहुत ठाडा ब्योंत सै। अरे बेटा, बढ़िया सै, इसा रिश्ता तो किसे भाग आळा नै पावै है। हाँ ताई, सब बढ़िया हो गया, पर तू न्यू बता, थारे के के आया ब्याह में? अरे बेटा, हमनै तो दहेज की मांग करी ए ना, फेर भी जिसा उनका ब्योंत था, उसा तो उननै दे दिया। ताई, दीखता तो कोन्या किमी, जिसा थारा पहले ही था उसा ही आज सै, कोई गाड्डी लड्डा भी ना दीख रहा। अरे बेटा, कोनी था उनका ब्योंत, इब तेरे तै के लकोणा, कती गरीब घर की सै कृष्ण आळी बहू, बरात भी कती छोटी सी गई थी, तू ए देख ले, तू के गेल्यां ना था? हाँ ताई, उनका घर देख के लाग्गै ए था अक माड़ा ब्योंत सै उनका। चल ठीक सै ताई, चालूं मैं, घणे ही काम करने हैं। ठीक सै भाई। ठीक सै ताई, राम राम। हे राम, इसी बहू तो म्हारै आणी थी। गाम के सामने चौड़ी छाती करके चालूंगा। माँ, आज सब्जी के बणाऊं? मन्नै छौंक दे। के हो गया माँ जी, आज छो में क्यूकर बोलो हो? और के तेरा आरता तारूं? तेरी वजह तै सारा गाम कै आगै नाड़ नीची हो रही मेरी। माँ, मन्नै इसा के कर दिया? ए, इस तै ऊपर के करेगी? कती नंगे बुच्चे घरां की आगी म्हारे घर में, ना कुछ लेण नै तो ना कुछ देण नै। माँ जी, आज ये लेण देण की बात कड़े तै आगी? ये लोग जो पूछै हैं ना, अक थारी बहू के ल्याई सै, म्हारे धोरै कोई जवाब कोनी। नाड़ शर्म तै नीची झुक जा है। दुनिया की बहुआं नै देख ले, बिना कहे सब कुछ लियावै। अर एक तू है, किम्मे भी ना लेके आई जो हम गाम नै दिखा सकां। माँ जी, मेरे बाबू नै तो दहेज की पहले ही खोल कर दी थी, म्हारा ब्योंत ना था। अर जे थमनै दहेज आळी बहू चाहिए थी, तो थमने इस रिश्ते की हाँ ए क्यों करी? ए हमने के बेरा था अक थारी कती ए शर्म उतर जाएगी। थारे घरक्यां ने तो जमा ए किमे कोनी दिया। माँ जी, जब दहेज ना देण की बात हो ही ली थी, तो फिर के देणा था? तो न्यू कर, जाके अपना काम कर ले। जितना मेरे सामने खड़ी रहेगी ना, मेरा पारा इतना ऊंचा चढ़्या रहेगा। अर क्या क्या हो जाएगा मेरा हाथ तै। चली जा आड़े तै। माँ री। के है रे? खा ल्यो माँ ने। एक तो वा न्यून तै माँ माँ लाए राखै है, ऊपर तै तू और आग्या मैं मैं आला। के हो गया माँ? क्यूकर लाल ताती हो रही है? पूनम गैल किमे बात होगी के? अरे मैं तो खुद ए शर्म में मर रही सूं, नाड़ ठा के तो चाल नहीं सकती गाम में। क्यों माँ, इसा के हो गया? अरे तेरी बन्नो ल्याई सै के किमे, जो हम दुनिया ने दिखा सकां? जब लोग पूछे हैं अक बहू के ल्याई सै, किमे जवाब सै के अपने धोरै? हाँ माँ, या बात तो तू ठीक कहवै है। या बात तो मेरे तै भी कईयां ने पूछ ली, पर मेरा तो मुँह ही ना खुलता। 12 किल्ले आल्यां ने तो दुनिया गाड्डी तै ही दे दे सै, अर या महारानी साइकिल तै ही ना ल्याई। लोग न्यू और सोचै हैं अक कृष्ण में किमे कमी होगी, जद तो बिना दहेज के अर इसे तावले रिश्ता कर लिया। ठीक कहवै है माँ, इस बात नै जमा बिरान माटी कर राखी म्हारी गाम में। पर इब के करां, लोगां का मुँह बंद क्यूकर करां? बेटा, इब तो नाक कटणी थी, वा ले कट मारी। चल छोड़ माँ इन बातां नै, न्यू बता, वो मिस्त्री आण आला था फ्रिज ठीक करण खातर, आया कि ना? आड़ै ना आया कोई भी। यो फ्रिज भी दो तीन मिस्त्रियां ताईं दिखा लिया, ठीक होण का नाम ना ले रह्या। इस बन्नो ने खराब करया होगा, इस तै कह नया मंगवा ले, आप ल्या के देंगे इनके घर आले। इनके घर आले ल्या के देंगे? क्यों, ल्या के क्यों नहीं दे? जोर दे के कहोगा तो आ ए जागा, तू भी दबाव दे, मैं भी दबाव देऊं। रिश्ता टूटण तै डरदे आप ए ल्या के देंगे। ठीक सै, न्यू ही करांगे माँ, तू भी कहिए और मैं भी थोड़ी जोर दे के कहूँगा। बाबू। हाँ भाई। पिलसण मिल ली के तन्नै? ना भाई, मन्नै तो ना मिली है, के करेगा? वो बाबू, न्यू थी, दुकान आले के दे दित्ते। तन्नै दिहाड़ी ना मिली है? हाँ बाबू, आज मिली है दिहाड़ी तो। बेटा, न्यू कर, इनमें तै 500 रुपये तो मन्नै दे दे, अर बाकी तू दिया जिसके देणे हैं तन्नै। ठीक सै बाबू, लो। कर दूंगा मैं हिसाब दुकान आले का। कर दे। तू के सोच रही है अक इस घर में सारी चीज खराब करते रहोगे अर हम भुगतते रहांगे? फ्री फंड की कमाई ना आ रही, जो कुछ भी जोड़या है ना, बहुत मेहनत तै जोड़ रखा है। जी, आप न्यू क्यों बोलो? मैंने के खराब कर दिया? ये फ्रिज खराब किसने करया है? तन्ने नहीं करया तो तेरा बाप ने करया है, हैं? आप तै ना खराब होया यो, तेरा आंदे बड़ा खराब हो गया। और दो बार सबमर्सिबल की मोटर खराब कर ली तन्ने, कह दे वा भी तन्ने ना करी। तो जी, मैंने के जानबूझ के करी थी, वो गलती तै लाइट टू फेस के आ गई। तू रहण दे बस, घणी ना बोल, ना और खाओगी मेरे पे। मेरी बात सुन ले, अपने घरक्यां ने कह के अर यो फ्रिज नया मंगवा दे, ना तो म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक सै माँ, कह दूंगी मैं। तो इब्बे फोन कर अर कह म्हारे स्यामी, ले। एक बात और सुन, जब फालतू किमे उन तै बता ना, तो देख लिए फिर, आड़े तू है और आड़े हम। हेलो भाई। हाँ पूनम, तू ठीक सै? हाँ भाई, मैं तो ठीक सूं। थम सारे ठीक सो ना? हाँ, सारे ठीक सां। भाई, थोड़ा सा काम था। बोल, तेरे काम ने के नाटां हम? भाई, मेरे पे फ्रिज खराब हो गया एड़े का, जे थम नया फ्रिज ल्या दो तो। फ्रिज हमने ल्याणा पड़ेगा ये। भाई, यो मेरे पे खराब होया है और मैं ना चाहती कि मेरी वजह से कोई बवाल हो। और तेरा जीजा ने और मेरी सासू ने तो बेरा भी कोन्या कि या मेरे पे खराब होया है। ठीक सै, जै तू कहे है तो बाबू गेल्या और तेरी भाभी गेल्या बात कर ल्यूँ हूँ, फेर करूँगा कोई जुगाड़। हाँ भाई, जरूर करिए, थोड़ी समझिए मेरी दिक्कत ने भी। ठीक सै पूनम। बोल दिया मैंने मेरे भाई तै। ठीक करया, तन्ने तेरे माड़े दिन टाल दिए फ्रिज मंगवा के। अरे, एक हफ्ते के भीतर फ्रिज आ जाना चाहिए, नहीं तो इस घर के दरवाजे तेरे खातर सदा के लिए बंद हो जाएंगे। स्याणी, आज पूनम का फोन आया था। ठीक तो सै वा? मन्ने तो ना लागता उसकी बातां तै वा ठीक हो। क्यों, आपने के लाग गया इसा? आज उसने मेरे तै नू कह्या, मेरे पै फ्रिज खराब हो गया, थाम मेरे तै नया फ्रिज ल्या के दो। फ्रिज हम ल्या के देवांगे नया? हाँ, उसने तो नू ही कही है। आपने बाबू गेल बात करी? ना, बाबू तै बात ना करी है। तो स्याणा, एक काम करो, पहले बाबू तै बात कर लो इस बारे में। सही कहवै है, चाल बाबू तै ही बात करांगे। बाबू। हाँ भाई। वो आज पूनम का फोन आया था। वा नू कह, मेरे तै फ्रिज खराब हो गया भाई, नया फ्रिज ल्या के दो थाम म्हारे ती। फ्रिज क्यूकर खराब कर दिया उस छोरी ने? बाबू, मेरे तो नू समझ में ना आंदा, हम क्यों फ्रिज ल्या के देवां? या बात भी ठीक है बेटी, दहेज की तो कोई बात हुई ए कोन्या। एक बात हो सके भाई, वो फ्रिज उस छोरी धोरे खराब हो गया होगा अर वा अपनी गलती का पछतावा करना चाहती होगी, ज्यांतै तेरे तै बोल दिया होगा। हाँ, या बात हो सके है बाबू। कोई बात ना बेटा, जो तन्ने पैसे मिलने हैं ना, उसका तू एक फ्रिज लेके पहुंचा दे छोरी धोरे। न्यू कह्या करे, छोरी ने दिया ओड़ तै किते न किते काम में आवैगा। अर ऊं भी हमने उन तै पहले कुछ ना दे रख्या। हाँ जी, मन्ने भी न्यू लागे है, पूनम पे खराब हो गया होगा, ज्यांतै कह रही वा, दे देवां उसने फ्रिज। ठीक सै तो बाबू, मैं पहुंचा दूंगा फ्रिज। पहुंचा दे भाई। आए माँ, इसके पीहर आळां ने तो सच में ही भेज दिया फ्रिज। सही तो सै। अर मैं तो न्यू कहूँ, इब पाछे किमे भी चीज की जरूरत पड़ेगी, कोई भी सामान होया, इसके पीहर आळ्यां पै मंगवावांगे। हाँ, सही कहवै है, या न्यू दाब के राखणी पड़ेगी, जब काबू में आवैगी। बेटा, तू चिंता ना करे, मैं तेरी गेल्या हूँ, जो करना है ना, कर। ईब अपणा घर तै 1 रुपया भी नहीं लाणा है, जो भी किमे सामान होगा, इनका घर तै होगा। ठीक सै माँ। बस तू खींच के राखिए, फिर ये काबू में आ जाएंगे। आपां जो कहांगे, वो ही करेंगे। ठीक सै। स्याणा, वो सुनार आया था, उसके भी 10,000 रुपये देणे हैं। अरे फ्रिज ल्याए पाछे रुपये ही ना बचे अपणे धोरे, जिसके देणे थे उसके भी ना दिए गए। इब तो अगले महीने पे बात गई आ। दुकान के भी ना दिए गए के? ना, कड़े दिए गए। नू सोची थी दुकान के दे के किमे बचेंगे, आधे बधे सुनार के दे दूंगा, पर कौन सा काम भी ना बण्या। नू तो काम ना चाले स्याणा, मैं भी सिलाई का काम शुरू कर दूँ के, 2 रुपये घरां तो आवैंगे। स्याणी, सिलाई मशीन खातर भी पीसे चाहिएंगे, वे कड़े तै आवैंगे? कोई ना, पैसे होए पाछे सिलाई मशीन ले आइयो, फिर बाद में सूट सिलण लाग जाऊँ मैं, किमे तो आमदनी आवैगी। मैं तो तन्ने किसे काम तै ना नाटूं, कर लिए, पर अपणा यो ब्योंत नाटै है। कोई ना, मैं थोड़े दिन और रुक जाऊंगी। ठीक सै। लो जी, चाय पी लो। के हो गया जी? या कोई चाह है? मैं बताऊंगा तन्ने के हो गया। तो मारो क्यों हो? चाह मैं और बना ल्याऊंगी। अरे मन्ने ना पीणी चाह। बेरा ना कित तै पल्ले पड़गी मेरे नंगड़ घरां की। 12 किल्ले आवैं हैं मेरे, गाड्डी मिली थी मन्ने ब्याह में, पर बेरा ना मेरी अकल कित चली गई थी जो मन्ने तेरे तै रिश्ते की हाँ कर दी। बात चाह पर तै गाड्डी पे कित तै आगी जी? इब बात न्यू ही आवैगी, जब तक इस घर में नई बुलेट ना आ जाती ना, तेरे ऊपर न्यू ही थप्पड़ बरसेंगे। क्यों जी, बुलेट मैं कित तै ल्याऊंगी? अपणे घर तै लेके आ, 12 किल्ले आला बटेऊ टोह राख्या उनने, एक बुलेट का जुगाड़ ना कर सकते के? देखो जी, आपकी डिमांड दिन ब दिन बढ़ती जा रही है। जब मेरे घर कां ने खोल करी थी कि हम दहेज नहीं देवांगे, तो अब दहेज की डिमांड क्यों? म्हारी मर्जी। और तू न्यू ना मानै तू। ना मारो जी, छोड़ दो मन्ने। चल। बताऊं तन्ने, हाँ? माँ, मन्ने तो खूब मार पिटाई कर ली, पर वो बुलेट खातर अपने घरां कहण ने तैयार ए कोन्या। अरे तू एक काम कर न कृष्ण, सारा सामान की लिस्ट बना के इसके हाथ में दे दे अर घर तै दे काढ, आपां ना देंगे। अर जब तक सारा सामान लेके ना आओगी ना, घरां ए ना बड़न दिए। माँ, यो किम घणा नहीं हो जाएगा के? अरे कुछ घणा ना हो, आप देवेंगे, अर ना देवेंगे तो घरां रह जाएगी। तन्ने रिश्ते की कमी है के? छोड़ देंगे सुसरी ने। अर जब घरां बैठगी तो शर्म के मारे आप ल्या के देवेंगे। सही कहो है माँ, न्यू ही करूँ हूँ तो फिर। और के? लिस्ट बनाकर इसके हाथ में दूँ, पकड़ा। मार धक्के। न्यू करूँगा। मैं तो कहण जोगी कोनी, न्यू कह देंगे सासू मारे ना, मैं तो इब ना कदे की चोटी पकड़ के भिड़ा के मारूँ है। तू डट जा माँ, मैं संभाल लूँगा इस मामले ने। बहू काबू की कोनी। बाबू। ए? बाबू। ए मेरी लाडो, क्या होया? तू रोण क्यों लाग रही है? ये क्या हाल बना रखा है मेरी बेटी ने? बाबू, मैं उनने घर तै काढ दी। अर यो देखो, इतनी बड़ी सामान की लिस्ट बना के दी है। न्यू बोले, जब तक यो सामान ना लेके आवे, म्हारे घर ना बड़ जाइए। अच्छा बेटी, किसे माणस सै ये? ये जब सारी बातां की खोल हो ली थी, अर फेर मेरी बेटी ने तंग करण लाग रहे हैं। तू एकदम न्यू क्यूकर? क्या हो गया बेबे, तू रोवे क्यों है? भाई, मैं उन दहेज के लालचियां ने घर तै काढ दी। अर या देख लिस्ट, न्यू बोले, सारा सामान लेके आवे ना तो घर में बड़िए, ना तो तेरी इस घर में कोई जगह कोन्या। जब उनने फ्रिज मांग्या, शक तो मेरे जब ए हो लिया था। बाबू, उनका इलाज करना पड़ेगा, नू कोनी माने वे। के करेगी तू? अपने हाथ में के सै? जब यो सब सामान ना दिया ना, तो वे अपने तै रिश्ता तोड़ देंगे, अर फिर अपनी पूनम कित जागी? इब थम देखो तमाशा, सबक तो उनने मैं सिखाऊंगी। कृष्ण। हाँ माँ। देखिए, गाड़ी का खुड़का हो रहा अपना बारणा, किसी गाड़ी डटी। देखूँ हूँ माँ। राम राम रिश्तेदार। राम राम। जो जो सामान थमने मंगाया था ना, सारा ले आई हूँ गाड़ी भर के। अच्छा। ए माँ, तावले बाहर ना आके देख, तेरी बहू सारा सामान ले आई है। हाँ, हाँ, ए तो सच्चे गाड़ी भर ल्याई। घर बेच्या अक डाका मारया किसे के? ठीक सै साले साहब, आप भीतर ने चालो, मैं आऊँ हूँ, बैठो इतना। हाँ, आ जा। मौसी, इस घर में किसे भी सामान की कोई कमी ना है, फिर भी थमने इतनी लंबी लिस्ट बना के दे दी पूनम तै। बेटा, दहेज का सामान का मजा ही न्यारा हो सै। माँ, कुछ कोनी लेके आए ये, म्हारा फद्दू बनाया है इनने। ये देख, खिलौने लेके आ रहे हैं। हैं? खिलौने? आड़े खिलौने की दुकान लानी थी के? यो के मजाक सै बहू? जिसा मजाक थमने म्हारी गेल्या करया है, उसे मजाक हमने कर दिया। मेरी बात सुन ल्यो, एड़ियां के थूक ला के और जिस मुंह तै आए हो ना, उस मुंह तै उल्टे चले जाओ, ना मैं भूल जाऊंगा थारी म्हारी कोई रिश्तेदारी है। रिश्तेदारी तू पहले ही भूल रहा है। जै तन्ने अपने घर आले की कदर होती ना, तो आज इसने दहेज के तराजू में ना तोलता। पूनम, इस घर में तू जब रह सके है, तू सारा सामान दहेज का और गाड़ी लेके आओगी, ना तो इस घर में तेरी कोई जगह कोनी। चल। माँ, माँ, क्या करने लग रही हो? तेरे तो बता दी ना, गाड़ी लेके आइए। वाह चौधरण वाह, गाड़ी गाड़ी नहीं, जहाज खड़्या करवा दूं तेरे बारने। शर्म तो नहीं आई होगी थमने? भगवान ने इतना सुथरा ब्योंत दे राख्या है, फिर भी इन गरीबां के भरोसे बैठ्या हो अक ये थारा घर भरें। थमने बेरा भी है, दहेज मांगना कितना बड़ा कानूनी जुर्म है? पर साहब, हमने दहेज ना मांग्या। ताई, या एक्टिंग ना किते और करिए। पुलिस में हूँ मैं, थारे बरगे दहेज के लालचियां ने दूर ते ही पिछाण लिया करूँ मैं। थारे धोरै के सबूत सै कि हमने दहेज मांग्या है? सबूत की बात करे तू? यो देख, इसमें तेरी सारी करतूत रिकॉर्ड होगी है। इब तेरे धोरै बचण का कोई रास्ता कोनी। ईब थम दोनों जेल में सिड़ोगे, ना थमने थारे किल्ले बचा सकते अर ना थारा ब्योंत। ना साहब, हमने जेल में ना ले जियो, माफ कर दो। हाँ साहब, म्हारे तै गलती होगी, आज तै आगे कोन्या करां इसे काम। माफी उन तै मांगो जिनका थमने दिल दुखाया है, जिस पर दहेज खातर अत्याचार करे हैं। बेटी, माफ कर दे। हाँ स्याणी, माफ कर दे हमने, हम तेरी काली गऊ सां। आज पाछे न्यू ही करांगे ज्यूकर तू कहवेगी। देख लो, फेर कदे बुलेट अर गाड़ी मांगो। ना, कोन्या मांगां। बहुत तावली अक्कल आगी तमने तो। चौधरी साहब, हम दुनिया की देखा देखी में आगे थे। जब दुनिया की बहू दहेज ल्यावै थी अर म्हारे धोरै कोई जवाब ना था, तो हम दिखावा करण खातर पूनम के ऊपर दहेज का दबाव बनाना शुरू कर दिया। माफ कर दियो जी हम। हाँ जी, इब बात समझ में आगी म्हारे, माफी दे दो हमने। कदे भी लोगां आगे दिखावा करण खातर अपना घर नहीं उजाड़ना चाहिए। गलती तो थमने करी ए है और उसकी सजा भी थमने मिलनी ए चाहिए। लोगां ने दिखाण खातर थम किसे की जिंदगी खराब करोगे? गरीब घर के ऊपर दहेज का दबाव बनाओगे? इसकी सजा तो थमने मिलेगी। चलो थाने में। ना बाबू, इन्हें जेल में मत भेजो। जरूरी इनकै अक्कल लगाणी थी अर वा गई लाग। दरोगा जी, एक मिनट। दरोगा जी, न्यू बताओ, इन्हें जेल में भेज देंगे तो हमने के मिलेगा? म्हारी बेटी की तो फिर भी जिंदगी खराब होगी। दरोगा जी, इन्हें माफ कर दो। अर बेटी, तू बात सुन ले, अपने फर्ज तै तो उल्टी हटिए मत, अर आगे तै जै ये तन्ने दुखी करें, एक बार फोन कर दिए, ईब के माफ नहीं करांगे तुमने। ना चौधरी साहब, हम अपनी बेटी बना के रखांगे। अर दहेज का तो नाम भी ना लेवां, कोई पड़ोस में भी कहोगे ना, उन्हें भी ना या शिक्षा देवां, तुम दहेज ले लो। चौधरी, ये संस्कार जोड़े जा हैं, म्हारी आगे तै बेल चाल है। अरे जै सभी दहेज के लालच में पड़ गए तो यो संसार क्यूकर चालेगा? गरीब आदमी की बेटी क्यूकर अपने बारणे तै उठेंगी? दरोगा जी, कर दो माफ इन्हें। कोई बात ना जी, मैं तो आपकी शिकायत पे आया था, जब थम अपनी शिकायत उल्टी ले हो। हाँ, हाँ, हाँ जी। आगे तै मन्ने शिकायत नहीं मिलनी चाहिए। जी। ठीक है जी। चलो बेटी, चलो, कोई बात ना चौधरी, गेरो माटी इन सारी बातां की।